मैं पारत हों तेल देखो। ए, नहीं, सुनो। जेकर जादा लइका होही तेमन ऑपरेशन में जात जहू, अउ लइका अवई चालू रही हो। हाँ, सुनो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है, अउ पीना चालू रही हो। गोंजी दुहूं। मार डरबे। मार डरबे। बोल, पचो डरहूं। पचो डरबे नहीं, ओदे खंभा म चढ़बे तहन पटपट ले पटही। वाह। कस रे? हाँ। इहाँ गांव में कटकट ले बंद हे। हाँ। अउ ते पियइया मन ला फेर ते लाइसेंस देथस, पिए खा हस का? नहीं पिए, हाँ। कइसे मुंह डाल खुशबू आत रे? नहीं पिए, हाँ। हैं? अरे, जयराम। अरे, जयराम कोतवाल, जयराम गा। जयराम, जयराम। जयराम, जयराम भैया, जयराम। नमस्कार। नमस्कार जी, नमस्कार। साहेब बंदे। अरे! नमस्कार बोलत रहा। कइसे कोतवाल? हाँ। ते हमर काम कइसे कइसे हाँका पारथस यार? त ते कब ले भैरा होगे जी? वाह। ते पहली हाँका ल कइसे पारे तेल बता ना जी। अच्छा, पहली हाँका? हाँ। अरे भाई, जेकर जादा लोग लइका हे। हाँ। ते मन ऑपरेशन में जात जाही। बढ़िया बात हे। बढ़िया हे। लइका अवई चालू। वही दे। कस रे कोटवार। हाँ। मैं तोला ये पूछथों। हाँ। तुंहर घर कोटवारिन के ऑपरेशन हा अभी एसो होगे। हाँ। अउ कई साल भर के बाद नोनी बाबू। ए! अरे वइसन बात नो हे ना। कइसन बात हे? अब कोन ला कहाँ करा? हाँ, जइसे माइक वाले हे। अच्छा, ये जवान मन ला। हाँ, माइक वाले लइका मन, जवान, जवान। हाँ, हाँ। अब इंकर शादी ल पउर साल कर दे हन। अब ई पउर तो होइस शादी इंकर मन के। त इंकरो ल बंद कर देबे। ये? जवान जवान के बंद करबे त मार नइ खाबे ते हा। त उंकर ह चालू रही। अइसने कहे रे? त। अउ दूसरइया हाँका? अच्छा, दूसरइया? हाँ। अरे भाई, हमारे गांव में मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। पीना, मैं तोला पूछथों सब पटेल। हाँ, हाँ। मैं तोला पूछथों सरपंच। हाँ। कोई बालोद डहन ले पी के आगे। हाँ। कोई लोहारा डहन ले पी के आगे। हाँ यार। तेल ते का करबे, मैं का करहूँ? है नहीं भाई? हाँ, हाँ। सही बात है। हाँ, अतिक के सब मना करना है। अतिक के प्रतिबंध करना है। हाँ, प्रबंध करना है। मैं गांव के पटेल। पटेल। ये मंच के माध्यम से। माध्यम से। हाँ। मैं घोषणा करत हूँ। हाँ। ठीक है ना? ए गांव पटेल। ता जी। मंच के माध्यम से। हाँ। घोषणत हे। अरे, घोषणा करत हूँ, मतलब नियम बनात हे ना गा? अच्छा, नियम। नियम, हाँ। चलो, बनाओ, बनाओ। देखो। हाँ। आज के बाद। बाद। कोई पी खा के। हाँ, दारू पी खा के। दारू पी खा के। हाँ, हाँ। कोई गांव में हुल्लड़ करिस। झगड़ा लड़ाई करिस। झगड़ा करिस। हाँ। 10,000 रुपया दंड। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है ना? 80 रुपया पौवा। ता जी। 10,000 दंड। हाँ। कल से लोहारा भट्ठी बंद। है ना? हाँ। अउ दूसरइया। हाँ। हमर गांव में। हाँ। कोई तरिया परिया। हाँ। है ना? लोटा डब्बा। लोटा डब्बा। हाँ। है ना? हाँ। कहूँ धर के गिस। हाँ। उही ल त मैं कहूँ कहत रहेंव पटेल। हमर गांव नवा नवा बहू बेटी आथे। आथे, आथे। बिचारी मन लोटा डब्बा धर के खेत खार तरिया पार में जाथे। जवान जवान छोकरा मन डिस्पोजल में पौवा ल जमाथे। हाँ। बिचारी मन डर के मारे लहुट के आ जाथे। हाँ। त मोर कहना ए हे, हाँ, हाँ। बहिरी कोती नहीं जाके अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन, घर में खाओ अउ किचन में जाओ। किचन वाले, त तुंहर घर नहीं हे का रे? का जीत? नहीं हे का तुंहर घर? का जीत? शौचालय नहीं हे? हवे। हैं? हाँ। हवे? हाँ। कहाँ हे? पेटी में। वाह। पेटी में कथे गा? अरे, सरपंच के कहना ये हे, हाँ। तुंहर घर बहिर बट्टा जाए के जगह बनाहो कि नहीं बनाहो? हाँ। का जीत? अरे, सेप्टिक रे। आहा। हाँ? हमन ओइसन नइ कहन। का? भद्दा लगथे। अरे? हमन ओइसन नइ कहन, भद्दा लगथे। कइसे? हावे, हावे। हावे ना? नवा बना हो। हावे ना? नवा बना हो। हाँ, ठीक हे ना गा? फेर एको घांव फिरे नहीं हे। हाँ। फेर एत का होइस सरपंच? हाँ। पटेल? हाँ। हमर गांव में मड़ई करा हन। हाँ। त भकुर्रा वाले के नाचा लगा हन। त जी। हाँ, हाँ। हैं? त ओमन कथे, "जल्दी आबे कोतवाल।" भाई, कोटवार के कामेच हे। खाना वाना व्यवस्था करना पड़ही। देख रेख करना पड़ही। त मैं ओकरे भोरहा में हाँ। मुंधेरहा ले उठ गेंव। वहाँ मुंधरहा ले उठ गेस? हाँ, 4 बजे। बाप रे। अब उठेंव त हम तरिया में नहा डरेंव। अरे? हाँ। रात के 4 बजे तरिया में नहा डरेस रे? हाँ। ठंडा नइ लगिस कोतवाल तोला? झिल्ली पहिरे रहेंव ना। वाह। अबे झिल्ली पहिर के नहाथे ते। त काला ठंडा लगही? हाँ। अउ नहा के आहों, अउ तेल ल चुपरत हों। हाँ, हाँ। पेट ह घोर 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 करथे। काला खाए रहे रे? लाखड़ी दार। वाह। मैं कथों बस, उद्घाटन के समय होगे। हाँ। धरेंव अतिक लंबा लंबा अगरबत्ती। अगरबत्ती? मच्छर अगरबत्ती। अच्छा, मच्छर अगरबत्ती। अबे दइसने जाके बइठे हों, हमर घर कोतवालिन पहुंच गे। वाह, कोतवालिन पहुंच गे कथस। हाँ। त उहाँ के दरवाजा वगैरह लगाए रहे नहीं यार? उहाँ दरवाजा नहीं हे। हे? कोन आदमी हे? अरे कोटवार। हाँ। दरवाजा नहीं हे? हाँ। त का हे उहाँ रे? लुगरा के परदा ल बांध दे हन। अरे, कपड़ा त नइ बने रे बेईमान। हाँ, हाँ, हाँ। है ना? उड़ा जाथे। उड़ा जाथे हवा पानी में। ईंटा ल चपक देथे। वाह। एक काम करबे। हाँ। वो दुकान ले तीन ठन टीपा लेके जाबे। नहीं, लहूँ, लहूँ। खेरपा लगा डारबे। नइ बने, लहूँ। धोखा हो जाथे। अउ हमर घर कोतवालिन उही दिन ले का कथे? हाँ। हमर घर कोतवाल ह नहा कइसे दई? तीन ठन अगरबत्ती ल धर के इहिंचे निंगिस हे। कोन जन ओ दिन ले का समझिस का नहीं, उही दिन ले पूजा रूम कथे। पूजा रूम वाले, त कोतवाल ह उहाँ बइठ के शंख घलो बजात होही। बाज जाही टिरिक टारा, तेल हम का करबो? वही दे। से आदमी का। अउ कोटवार। हाँ। आज के बाद कोई हाँ। बही में, परिया में, हाँ। कोई लोटा डब्बा धर के गिस, गिस। है ना? हाँ। 5000 रुपये दंड। 5000। दंड। ठीक हे, ठीक हे, ठीक हे ना? है ना? हाँ। अउ कोनो देख के बता दिस। बता दिस। सरपंच पटेल मन करा। हाँ। तो 500 रुपये इनाम। मने फिरइया ला। वाह। वाह। अरे पकड़ के हमर सियान मन कर बता दिही तेला। अच्छा। देखइया ला। हाँ। हाँ। त इनाम ला कोन दिही? इनाम ला कोन दिही? सरपंच दिही इनाम ला। ते देबे। हाँ। ते गांव के सरपंच हस। त जी। ते दानी आदमी हस। हाँ, ठीक हे ना? त तोर पइसा ल देबे। मोर पइसा ल काबर दूं यार, पंचायत के ल दूं ना। हाँ, त तोर पइसा ल काबर देबे जी? त वही तो बोलत हों। ते खुदे दूसरा के ल खाने वाला हस। सियान मन कइसे ठट्ठा मजाक करे के हे ले कोटवार? बोलबे त धनिया डाले कस लगथे। हाँ? अतिक ल पारना हे। चल, पारना हे, चल। अतिक ल पारना हे। ठीक हे। त बइठ के पारहूं त खड़े खड़े? आहा। अरे, बइठ के पारबे त कते सुनही रे? कोई नहीं सुने। खड़े खड़े पारना हे। खड़े खड़े पारना हे। खड़े खड़े? हाँ। अउ ओकर साइज? वाह। अरे वइसे नहीं कहाथे गा पटेल हा। हाँ। काय हमर गांव ह बहुत बड़े हे। हाँ। त हर गली में तो घूम घूम के जाके पारना हे बोलत। अच्छा, घूम घूम के पारना हे। हाँ जी। हाँ जी। हाँ, मस्त घूम घूम के पारना हे। ठीक हे ना? एक ठन अउ बात हे सरपंच। अरे, का बात गा? ए अभी में सब सियान मन सकलाय हे। हाँ। मैं आहों त अतिक जान के देखों इहाँ के माई लोगन मन ला। वाह। हमर आत्मा कलपथे। अरे त इहाँ के माई लोगन मन देख के तोर आत्मा काबर कलपथे रे? अरे निकल अभी। ए, ताव से बात मत कर, समझे? कई झन माई लोगन मन ला विधवा पेंशन देवाथो। मिलत हे, जे पात्र हे तेला मिलबे करही। हमर घर कोतवालिन ला काबर नहीं देव? जा ना, मर जा ना रे, जा ना रे, जा मर जा, जा। अरे भाई, ते मर जाबे, हाँ। त तोर बाई विधवा हो जाही गा। विधवा माने? रांड़ी हो जाही, रांड़ी। अच्छा, रांड़ी। वहू ल पइसा देवाबो तहाने जी। अउ कतिक मिलही? कतिक मिलत हे ते? 550 रुपया मिलत हे। बस। त कतिक मिलही जी? अउ 550 रुपया बर मैं मरहूं? त जा ना, मर जा ना गा। मैं नहीं मरों, कोई मतलब नहीं जा हे। मर जा जी, पछताबे। अरे मर जा रे। नहीं मरों। मर जा, एके बार मौका मिलथे। त कोन ला दू बार मिलथे? वाह। अरे पइसा त मर जा कहाथन। अच्छा चल, मैं मर गेंव। हाँ। हाँ, हाँ। तुमन कहाथो मैं मर गेंव। हाँ, ले ठीक हे। तब पइसा कोन ला मिलही? कोतवालिन ला गा। त का मतलब के? त मर जा त कहाथों ओकरे बर। मैं ह मरहूं, हाँ। बाई ल पइसा मिलही। त जी। तहन सेखी मार के फूटा नहीं मारही। हाँ, नहीं मरों। अतिक ला पारना हे। अतिक ला पारना हे। पारना हे। हाँ। ठीक हे। दे, अतिक ला पारना हे। ठीक हे ना? जानो मानो हमला नौकर लगा हे। ये का बोले रे? हमला नौकर लगा हो। नौकर इस का हस ते हा? हम तुंहर नौकर अन। काकर नौकर हस? मैं कहीं कहत गा? वाह। हम तो तुहन नौकर अन कहत हन। टिटिटिटिड़ा, टिटिड़ा। अतिक ला पारना हे। अतिक ला। इही पाय के मोला तुहर मन में गुस्सा लगथे। अउ कही, ए डहन ले बन पारत पारत गेंव। सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे। उकरो घर कर पारेंव। खड़ेच खड़े। ए डहन ले पारत पारत गेंव। मंडली निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे। उकरो घर कर पारेंव। खड़ेच खड़े। एक झन डोकरी का कहाथे, जेकर एको ठन दांत नी रहत ते हा। एक कन हमरो घर कर पार देबे हे बा। तब मोर दिमाग खराब होइस। मैं जगह जगह नी पारों। अउ तुमन ला परवाना हे त बीच गली में बनाओ गोरसी। जानो मानो मैं कुकरी मुर्गी हूँ। यादे मन कहाथे बबा कोतवाल। यादे मन कहाथे बबा कोतवाल। त मइर नी जाय कोतवाल। करे कोतवाली मरे भूख, खोर गली किंजरे का बड़ सुख। हम तो कोतवाल आदमी, नौकर आदमी, जेकर पारे ल कहू तेकर पारबो, जैसन पारे ल कहू तैसन पारबो। हाँ सुनो, आज के बाद कोई लेडीज होय चाहे लेडस, हाँ, लोटा डब्बा धर के खेत खार ओ तरिया पार में नी जाना हे। हम आज सांझ कुन खूंद डरे रहेन। कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेल 5000 रुपया दंड। जे पकड़ के सरपंच पटेल ला बताही तेला 500 रुपया इनाम मिलही। अइसे पारथों मैं दबा के। हमर घर कोतवाली ला देखे हो? तोर मौसी ल टूरी? ते त मौसी कबे हो गऊ, अउ मोला मौसा कबे। घर डाहन जाके बताबे, उहाँ वाले मौसा हे कहिके। तब मोर बिहने जुवार बर व्यवस्था करही। भयानक बम हमर घर कोतवाली, माँ कसम। भयानक डरथे, मोर इशारा म चलथे, हाँ। हैं? कोई घर में पहुँच गेंव, कोई मोर मेसा ठाड़ होगे, समझ जथे, ए दे रे, कोतवाल चाह बनाय ल कहाथे कहिके। अउ कोई मोर आँखी नान नान होगे, वहू ल जान डरथे, ए दे रे, कोतवाल जटना जठाय ल कहाथे कहिके। हाँ, भारी सेवा करथे दाई हो, हमर घर कोतवालिन भारी सेवा करथे। घर में जाथों तहन ठंडा ठंडा बासी ल दे डरथे, गरम ल अपन खा डरथे हबर हबर। हाँ, चलना हे घर डहन, इंतजार करत होही। आई हमर गा कोतवाल हवस का ओ? ओ दे। अइले देखे बहिनी, पारथों पारथों कहिथे, न तो ओकर हगब ठिकाना, न तो ओकर बोगब ठिकाना। हाँ, ओला कुकुर असन खोजत हो या, कुकुर असन गऊ के। ते करत का रोगहा कुकुरा, हमरेच माटी में हाथ देवा। ले, अउ मैं तुहर मन का सेखी मारत हूँ। हमर घर कोतवालिन चाह बनाथे, जठना जठाथे, साला मेरे को कुकुर समझ के मार दिया। ते आ ले ले कोतवालिन, आज तिही रबे, तिही रबे, चाहम चाह हो जाए। हैं? तहूँ तोर दाई के दूध पिए हस, हमू हमर ददा, ए नहीं, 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 हमू हमर दाई के दूध पिए हन। आज तिही रबे, तिही रबे, आज तोर मजा ल बता। आई हमर गा कोतवाल हवस। दोनों जवानी की मस्ती में चूर, तेरा कसूर है न मेरा कसूर। तूने सिग्नल देखा, न मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया। वाह रे मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के से लेडी। मेरी लेडी का कुकुरा, ते कहाँ गे रहे, कहाँ गे रहे हो? वाह। वाह। मैं पारे ल गे रहे हूँ। आई ते पारे ल गे रहे? मैं पारे हूँ तेला ते नी देखे हस। वाह, नी सुने हस नी कहाथे, नी देखे हस कहाथे। वाह, हमर गांव में एक से एक नियम। आई का नियम हे? हमर गांव में आज से हाँ? बहिर बट्टा बंद। त कते आधार के रखत हस यो? आ कहाँ गोठियाथस? हाँ, तेरे रोग ही नहीं का होगे दाई? लोटा डब्बा धर के खेत खार डहन जाना बंद। आई? कोई धोखा से चल दिस। हाँ। कोई पकड़ा गे। हाँ। 5000 रुपया दंड। आई, 5000 रुपया दंड। हाँ। अउ कोई पकड़ के सरपंच पटेल ला बता दिस। हाँ। 500 रुपया इनाम। ये दाई, ओ बनेच के बात हे कोतवाल। मैं डब्बा धर के तरिया डहन जाहूँ। हाँ। तेला तैं ना पकड़बे। हाँ। अउ 500 रुपया दिही ना। हाँ। तेला 250-250 बांटबो। 250-250 बांटबो। तो लाज शरम लगथे पागल। ये डब्बा धर के तरिया डहन जाही, तने कर पाछू पाछू में जाहूँ। अउ 500 दिही तेला 250-250 बांटबो। अउ 5000 डाला तोर ददा दिही। आई हो का? वाह, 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 वाह। बहुत मरीज जबे ही करा। वो देखे नहीं भाई अइसन औरत ला। झकझिक के झकझिक करत, वाह। मारहूँ मुटका में तीन कुटका होबे। ए! काय? ए रहना। का होगे? मारहूँ तोर चेथी के चुंदी झर जाही। चेथी के चुंदी झरत हे, काबर मारबे? सोझ बाय खड़े हो। ए, खड़े हन का हो? ए बता। हाँ? मैं जब भी घर में आत हूँ, हाँ? त ते कहाँ जात हस? आई, मैं तो लइका मन के कपड़ा काचे ला तरिया गे रहेंव। तरिया? आई तो। ओ बिसरी मंझनिया। आई, हमला जतिक जैसा में मिली, ओतरी जा जाबो दाई। सुमसाम में। वाह। मैं जान डरे हूँ। काला जाने ते हो? तभे ते मोला एक झन टूरा कथे। आई का कथे हो? तुम्हर घर, हमर घर कोतवालिन कहाँ रे? हाँ? वाह, वो तो तरिया जात कोतवाल। वाह, त तरिया नहीं जाबो त कहाँ जाबो? काकर सा रे? वाह, एक झन तरिया म कोई नहीं हे। आई, त एक झन नहीं जाबो, कोला धर के लेके जाबो? मोर शंका गिस। का शंका गिस तोला? राहत भला कहिके पाछू पाछू गेंव। आई? कोतवालिन पचरी ल उतरत हे। एक झन नीचे एक टूरा पचरी ल चघत हे। दूनों झन संघर गे। कोन जनो खीसा ले काला निकालिस अउ कोतवालिन ल दिस अउ वहा दे गोंजिस। आई, ओ त मोर भांटो हो, ए दे सारी, लइका मन बर बिस्कुट ले लेबे कहि, 50 रुपया दिस तेला का घुरघुरा। तोर भांटो? हाँ वो। अब मैं करम ला नी चाटों। आई ते कहीं चाट ना हो, हमला का करे बर हे? दुनिया भर के मन मड़ई घूमत हे, मस्त सगा सोदर बेटी माई मन सन, अब यहाँ दे तरिया जात हे। आई ते तरिया नहीं जाबो त कहाँ जाबो? मैं जान डरेंव कोन टूरा हे तेला। आई कोन जानत हे तेला बता रहे हो? ते निकल। कोन निकलही हो? ते निकल। आई कोन निकलही? कोन निकल, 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 कवैया। ते निकल जा बाई। तोर लिए संसार हे, मोर लिए दुनिया हे। पाँव रहित पनही कंकान नहीं हे। मोला तो इहाँ के कई झन डोकरी मन कहाथे, मोला रख ले कोतवाल, मोला रख ले कोतवाल। ते निकल। आई मोला निकल कथस, राशन कारड ह मोर नाम में, जॉब कारड ह मोर नाम में, आवास घर ह बने त मोर नाम में, त मैं जाहूँ ते, जाहूँ कहाँ हो? ते लुट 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 मत कर। वाह। ते मोर घर से मोर मुख ला, ए नहीं, तोर मुख ला काला कर। आई, देखबे त बहिनी, ओतिक दिन हो गया हो या, चार आना टिकली नहीं ले, तेकर गुण ला देखबे त भारी। ले, देखत हस, देखत हस मौसी, का कहा तोर बहू हा? चार आना टिकली नहीं ले हे कहा। आई नहीं ले हे तेला, नहीं ले हे कहा था नो, ए तोर मौसी काला जानही हो, बड़वा मौसी ल बतइया। ए, लुगरा कहाँ के? ओ हमर मइके के हरे वो। ए, करधन कहाँ के? ओ हमर मइके के हरे। ए, चूरी कहाँ के? ओ हमर मइके के हरे। अबे, टूरी कहाँ के? ओ हमर मइके। ते औरा औरा पूछबे, अउ मुंह निकाली तेल काच कट डारबो। सफल तोर मइके ला हस, त हमर गांव देखनी देखाय बा हस। ते निकल, मैं बिना कोतवालिन के रहि जाहूं। मोर देखेच ला नहीं भाई। चल बेटी मोनिका, मोर ममा घर जाबो, अच्छा। आई जात हन, वो जात हन। हाय रे मोर मूसर, ते नहीं कोई दूसर। हाय रे मोर बोरे बरा। घूम फिर के आबे मोरेच करा। आई नहीं यार, देखबे बहिनी, मैं दुए दिन बर मइके जाहूं यार। ए मोर पाछू पाछू कुकुर असन आही हो। चल बेटी मोनिका, तोर ममा घर जाबो, चल। ओ, बड़े टूरी सुते हे ते, बड़े टूरी सुते हे तेला उठा के लेगत हे। अउ वो छोटे टूरी ल वो। आई छोटे ला, ते हा पियाबे, ओ पियाबे। त मोर कर तो पिया के सामान नहीं हे। आई ते कहीं पिया त हमला का करना हे दाई? जा, हम डिस्पोजल में पियाबो। आई ते कहीं पिया। आ बेटी मोनिका, आ, आ बेटी, आ, आ। चल बेटी, तोर ममा घर जाबो ना या। हाव। हाव, हाव कथे टूरी हा। हाव नहीं कहे, का कहे हमर बेटी हवा। आ बेटी, तहन तोर बर वही तो दुकान में नड्डा लुहूँ। कत्ते दिले हे बेटी? बोल बेटी, बोलो। आ बेटी। हाँ। आ तहन तोर बर दू पाकिट पार्ले पाकिट लुहूँ। कत्ते दिले हे बेटी? बोल बेटी, बोल या। आ बेटी, आ। हाँ, मोर बेटी संस्कारी हे, नी कहा। तोरे सही थावे हो। हाँ, तहन तोर बर बाबा जी ठुल्लू लुहूँ। बाबा जी के ठुल्लू खवाथे। कहाँ के उल्लू हा? भूत तो रे। काय? भूत तो, एड़ा ना। नहीं आन। एड़ा ना। नहीं आन। भूत तो रे। चल बेटी मोनिका, तोर ममा घर जाबो, चल। त ते हा का करे बर आवे? ते हा का चल, चल टूरी, चल, चल घर जान, चल। माँ पाछू पाछू जात हे। परती से लिख देते हैं। कहाँ है तोर मम्मी हो? कहाँ? ये सही है, ये सही है, ये सही है। हाय, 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 हाय। अरे, हाय, हाय। आई, जबकि आओ पटेल बाबा, तब कीचरे उठाएगा कि नहीं? यहाँ मार मोला पर है, चाय, चाय, यहाँ भग, साय, साय।